ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱥᱚᱢᱟᱪᱟᱨ ᱯᱮᱯᱟᱨ ᱥᱚᱢᱵᱟᱫ ᱴᱤᱵᱷᱤ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ, 5/6/2025, ASA ᱟᱥᱟ᱾ ᱯᱮᱡᱽ ᱱᱟᱢᱵᱟᱨ 07, 7᱾ JMM का सरना धर्म कोड आंदोलन एक नाटक है, ASA आशा। करंजिया गोल्लई 4/6, AMIS। Jharkhand Mukti Morcha JMM द्वारा धर्म कोड के लिए जारी मांग पत्र एक आंदोलन एक ड्रामा है। ᱩᱱᱤ ᱡᱮ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱᱮᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱢᱤᱫ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱛᱮᱫᱚ ᱰᱨᱟᱢᱟ ᱵᱚᱱ ᱢᱮᱱ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱥᱟ ᱯᱟᱥᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ᱾ ASA आदिवासी संघर्ष अभियान ASA की ओर से जारी प्रेस विज्ञप्ति में कहा गया है। ᱪᱮᱫ ᱠᱟᱦᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱫᱮᱱ ᱵᱚᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱟᱜ᱾ इस संबंध में पंजपीढ़ा उपखंड के अध्यक्ष पीथा मांझी ने कहा कि पंचायत चुनाव के मद्देनजर वोट बैंक बनाने के उद्देश्य से JMM ने यह मुद्दा उठाया है। ᱟᱭᱟᱜ ᱵᱷᱳᱴ ᱵᱮᱝᱠ ᱵᱮᱱᱟᱣ ᱥᱮ ᱵᱷᱳᱴ ᱧᱟᱢ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱡ ᱵᱚᱱ ᱮᱢᱟᱭᱟ, ᱚᱱᱠᱟᱱ ᱢᱩᱫᱽᱫᱟᱹ ᱵᱮᱱᱟᱣ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱨᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱨᱚᱲ ᱥᱟᱰᱮ᱾ 11 नवंबर 2020 को झारखंड की JMM सरकार ने कैबिनेट की बैठक में आदिवासियों के लंबे समय से चली आ रही सरना धर्म कोड की मांग पर विचार किया और इसे सरना आदिवासी धर्म कोड के नाम से प्रतिस्थापित कर दिया। 11 नवंबर 2020 और इसे सरना कर दिया। राज्य सरकार ने झारखंड की तत्कालीन राज्यपाल, ᱚᱱᱟ ᱥᱚᱢᱚᱭ ᱨᱮᱫᱚ ᱨᱟᱡᱽᱡᱚᱯᱟᱞ ᱫᱚ ᱫᱨᱚᱯᱚᱫᱤ ᱢᱩᱨᱢᱩ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ के हस्ताक्षर के बिना ही केंद्र के पास भेज दिया था। ᱢᱮᱱᱫᱚ ᱵᱮᱜᱚᱨ ᱨᱟᱡᱽᱯᱟᱞᱟᱜ ᱥᱮᱱᱛᱮ ᱠᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱴᱷᱮᱱᱮ ᱵᱷᱮᱡᱟ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ जो असंवैधानिक है, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱥᱟᱝᱵᱤᱫᱷᱟᱱᱤᱠ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭ ᱥᱟᱹᱛ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱫᱚ ᱥᱟᱝᱵᱤᱫᱷᱟᱱᱤᱠ ᱫᱚ ᱩᱱᱤ ᱵᱟᱭ ᱥᱮᱱ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱛᱮᱜᱮ ᱟᱥᱟᱝᱵᱤᱫᱷᱟᱱᱤᱠ ᱫᱚ ᱵᱚᱱ ᱢᱮᱛᱟ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ लेकिन उन्होंने यह कहकर भोले भाले आदिवासियों को ठगने का काम किया है। ᱢᱮᱱᱫᱚ ᱵᱮᱥ ᱵᱮᱥ ᱦᱚᱲ ᱱᱮᱛᱟ ᱯᱟᱨᱴᱤ ᱮᱢᱟᱱ ᱮᱲᱮ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ कि सरना धर्म कोड की मांग पूरी हो गई। ऐसे में जेएमएम ने सरना धर्म कोड को मान्यता देने की मांग को लेकर मयूरभंज के विभिन्न प्रखंडों में जो आंदोलन शुरू किया है, वह सिर्फ दिखावा है। ᱢᱚᱭᱩᱨᱵᱷᱚᱸᱡᱽ ᱮᱢᱟᱱ ᱯᱨᱚᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱟᱹᱨᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱫᱮᱠᱷᱟᱣᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ क्योंकि इससे पहले आदिवासी सेंगेल अभियान आसा ने सरना धर्म कोड को मान्यता देने के लिए कई बार देहात से लेकर दिल्ली तक आंदोलन किया। ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱚᱢ ᱟᱥᱟ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱠᱮᱜᱼᱟ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱥᱟᱨᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱳᱰ ᱮᱢᱟ ᱞᱮ᱾ ᱟᱹᱛᱩ ᱫᱤᱥᱚᱢ ᱪᱷᱟᱲᱟ ᱢᱟᱛᱚ ᱦᱮᱸ ᱜᱮ, ᱦᱟᱭ ᱠᱳᱨᱴ, ᱥᱩᱯᱨᱤᱢ ᱠᱳᱨᱴ ᱜᱚᱴᱟ ᱦᱤᱞᱟᱹᱣ ᱜᱮ᱾ ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱨᱤᱡ ᱠᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱟᱹᱣᱨᱤ ᱯᱮᱨᱮᱡᱟᱭ᱾ भारत बंद, रेल रोको और चक्का जाम का आह्वान भी किया है। ᱟᱹᱰᱤ ᱫᱚᱢ ᱨᱮᱞ ᱨᱳᱰ ᱪᱟᱠᱟ ᱦᱚᱸ ᱡᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ लेकिन नैतिक समर्थन देने के बजाय जेएमएम ने इसका विरोध किया है। ᱤᱱᱟᱹ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱛᱩᱞᱩᱡ ᱦᱚᱸ ᱱᱩᱭᱮ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱵᱟᱲᱟ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ इसी प्रकार झारखंड से सत्तासीन झामुमो सरकार आदिवासियों को गुमराह कर रही है। उसने 5 जनवरी 2023 को मुख्यमंत्री हेमंत सोरेन के हाथों गिरिडीह जिले में पारसनाथ पहाड़ी, जो आदिवासियों का पवित्र धार्मिक स्थल है तथा सरना धर्म की इष्ट देवी मारांग बुरु को जेएनयू को सौंप दिया है। ᱢᱮᱱᱫᱚ ᱦᱮᱢᱚᱱᱛᱚ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ, 5 ᱡᱟᱱᱩᱣᱟᱨᱤ 2023 ᱦᱤᱞᱳᱜ ᱜᱤᱨᱤᱰᱤ ᱡᱤᱞᱟᱹ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱵᱚᱣᱟ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱩᱨᱩ, ᱚᱱᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱛᱤ ᱠᱷᱚᱱ ᱡᱮᱮᱱᱭᱩ ᱠᱚᱭ ᱚᱞᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱢᱮᱱᱛᱮ᱾ तथा सरना धर्म के इष्ट मारांग बुरु है। श्री मांझी ने आरोप लगाया है कि यह प्राकृतिक पूजक आदिवासियों द्वारा झामुमो के साथ विश्वासघात है। उन्होंने मांग की है कि आदिवासियों को धोखा देने से रोका जाए। आदिवासियों को धोखा देने से रोका जाए।